से आवेली माई भावानी ध्वजा लेके भैरो भैया खाड़ झुर झुर पहला निमिया के गोछिया आ गइल नमी नवरात केनिए से आवेली माई भावानी ध्वजा लेके भैरो भैया खाड़ झुर झुर बहेला निमिया के गोछिया आ गइल नमी नवरात माई के गुंजे लागल जयकार सोने के थरिया में दिया बत्ती बारी के करब मैया के सिंगार सखी दुलरी होई मैया जी हमार सखी जागृति शंखवा बजाई माई हो होई दुनिया जो धरती पहली भवानी माई हो जोरे धर्म के जोत जागृति शंखवा बजाई माई हो दुनिया जो धरती पहली भवानी माई हो जोरे धर्म के जोत लाल चुनरी से करब हार सोने के थरिया में दिया बत्ती बारी के करब मैया के सिंगार सखी दुलरी होई मैया जी हमार सखी रवे के करली सवारिया सखी हो हमरो मायरिया दर्शन ला जुटल गवना गरिया पूजा करेले पूजरिया सिरवे के करली सवारिया सखी हमारी मायरिया दर्शन ला जुटल गवन गरिया पूजा करेले पूजरिया पवन झारखंड भीम करस गोहार सोने के थरिया में दिया बत्ती बारी के करब मैया के सिंगार सखी दुलरी होई मैया जी हमार सखी
अगर आप चाहते हैं कुमार डिजिटल चैनल के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और हाँ, बेल आइकन को दबाना ना भूलें।